राधे राधे, जय श्री कृष्णा। आज मूं एक आलू रो नाश्तो बणावी री हूँ। तो अठे एक मोटो एक आलू लीधो है, वणीने सोले परू ने अणी रीते खीसे परू ने अणु सीण पाड़नो। आलू खीसे परू ने बे तीन पाणी में साफ धोई परू ने निसोवे ने साफ एक बर्तन में फूल लियो। ओ नाश्तो खूब मस्त अने टेस्टी लागे है। आप एक बार जरूर अणी तरीके थी नाश्तो जरूर एक बार बणावजियो। हवे अणमें ओपी 1 कप अठे मूं सोजी ले री हूँ। अणमें कोई भी सोजी ले हको, झीणी ने मोटी। हवे अणमें दही घालियो है, जतरी ओपी सोजी लीधी है, अतरो अतरो आपणे अणमें दही घालियो है। दही घणो खाटो नी लेणो, मीडियम लेणो। हवे थोड़ो अणमें पाणी घालो ने बरोबर हलावो परो। थोड़ो वे पाणी घालो, थोड़ो थोड़ो घाले ने अणो बैटर तैयार करनो, क्योंकि एकदम गीलो आपणे नी बणावणो है। हवे अणमें एक प्याज झीणो कापी ने लीधो वो घालो माय। हवे अणमें लीली मिर्च लीधी चार थी पांच झीणी झीणी कापी ने ए घालो। हवे अणमें थोड़ा लीला धोणा कापी ने लीधा है, ए नोको। एक टमाटर लीधो झीणो झीणो कापी ने, वो घालो माय। 1 चम्मच आखो जीरो घालियो है, स्वाद अनुसार नमक घालियो है, 1 चम्मच चिली फ्लेक्स घालियो है, कूटियोड़ी लाल मिर्च, ने हारी मसाला आपणे मिक्स पा करो। अणी बैटर में वरे आप कोई भी सब्जी नोके हको। मैं अठे गर्मियों में अतरी कोई सब्जी नी मलती, तो मैं अतरी ज घाली है। सर्दियों में तो घणी हारी सब्जी मले, तो वरे खूब टेस्टी बणे। तो आपणे मिक्स कीधु परो। हवे अणी बैटर ने आपणे 10 मिनट ढाक लगाई रेवा दियो, तो सोजी अच्छी तरह थी भी फूली जी। तो हवे 10 मिनट पूरी भारो बैटर एकदम तैयार है आपणे। हवे अणमें ओपी खावा रो सोडो घाली रियो, तो आधी चम्मच मैं खावा रो मीठो सोडो घालियो। हवे अणने माथे 2 चम्मच जितरो पाणी घाली ने अणी बैटर ने बराबर हलावो परो। तो देखो, अणी रीते ओ बैटर आपणो तैयार हुओ है। देखो, अतरो ठीक राखणो, मतलब गीलो घणो नी करनो ने नी घणो कठिन राखणो, अणी रीते बैटर राखणो। हवे गैस माथे एक तवो मेलियो है, आ नॉन स्टिक तवी है। हवे अणने ऊपर तेल परो लगारो। आ तवी गरम वे जे एक सपटी अठे ओपी राई रा दोणा नोके रिया हो, एक सपटी ओपी धवरा तल घाली रिया हो। तो बराबर सटके जरे चार पांच कड़ी पत्ता नोकिये ने हवे ओ बैटर ओपी अणने माथे फैलावो परो, बे तीन चमचा घाले परो ने एक हरको ओपी फैलावो परो चमचा थी। तो अणी रीते एक हरको फैलावे परो ने धीमो गैस राखणो ने 4 थी 5 मिनट धीमा गैस माथे अणी ढाक लगावे परो ने हिनवा दियो। 4-5 मिनट पूटी ओपी ढक्कन ने हरकावो। तो देखो, एक साइड रो भाग बराबर हिनो परो, तो हवे अणने ऊपर लगारो तेल। तेल बराबर लगारे परो ने अणी ओपी नाश्ता ने परो पलटो ने अणी दाई ओपी धीमा गैस माथे 4 थी 5 मिनट हिनवा दियो, ढाक लगारे परो ने। हवे अठे ढक्कन हरकावो। तो आप देखे हको के बे साइड थी एक हरको नाश्तो आपणे बणीने तैयार हुओ है। पलटावे ने ओपी पारो बे दाई बरोबर एकदम परफेक्ट हीकवा दीधो है। ने अणी रीते आपणे ओ नाश्तो बणीने तैयार हुओ है। हवे पासो अणने माथे थोड़ो तेल लगारो अने पासी एक सपटी जतरी राई घालो, एक सपटी जतरो धवरा तल नोके रिया हो, चार थी पांच पासा कड़ी पत्ता घालो। हवे कड़ी पत्ता घाले परा ने अने गरम गरम तवा माथे पासो बे थी तीन चमचा आपणे बैटर घालो ने बराबर चमचा थी एक हरको फैलावो परो। तो एक हरको बैटर ने फैलावियो परो ने हवे अणने माथे एक टेस्टी मसालो वरे भरकावो अणने माथे। तो अठे मूं कारी मरी रो पाउडर बे सपटी जतरो अणने माथे भरकावी रियो, अणथी मस्त टेस्ट लागे। वरे अणने माथे बे सपटी जतरा तल भरकावो अने धीमा गैस माथे ढाक लगावे परो ने 4 थी 5 मिनट हिनवा दियो। 4-5 मिनट पूरी ढक्कन हरकावे परो ने ऊपर थोड़ो तेल लगारो अने अणी नाश्ता ने पलटावो परो। तो अठे आप देखे हको के एक दायलो भाग बरोबर हिनो परो ने पासो ढाक लगावे परो ने 4-5 मिनट धीमा गैस माथे हिनवा दीधो है। तो वो नाश्तो आपणे बणीने तैयार हुओ है। तो देखो, पलटावी ने आपने बताऊं के परफेक्ट बे दाई थी हिनो परो, तो अणी ने ओपी लियो नीसो। तो आपणे नाश्तो बणीने तैयार हुओ है। हवे एक प्लेट में ओपी सर्व करो परो। तो देखो, एक आलू थी ओपणे ओ नाश्तो बणावीने तैयार कीधो है। गर्मी रा मौसम में ओपणे हवाला नाश्ता में ओपी ओ बणावीने खाई हको, ने होसका छोटी मोटी भूख वे तो ओपी बणावीने खाई हको। गर्मी में ओपन घणो भारी वस्तु खावा नी मन नी वे तो अणी रीते ओपी हलको फुलको नाश्तो बणावीने खाई हको। तो आप भी एक बार जरूर अणी रीते तैयार करजियो। तो देखो कतरो सॉफ्ट बणियो ने कतरो मुलायम है। आपने एक बार तोड़ीने वरे बताऊं कि कतरो सॉफ्ट बणियो है। देखो, तोड़ीने बताऊं कि कतरो सॉफ्ट बणियो है। अणी रीते वरे आगली रेसिपी में मळियो, तो आप देखता रहिजो ने सपोर्ट करजियो। वरे मळियो आगला वीडियो में। राधे राधे, जय श्री कृष्ण।